निर्मला चटनी बनई हो घरे ले जाके। सावरी सावरिया सबरिया हर सावरिया। वाह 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 बड़ी सुंदर बड़ी ठीक है ना। ताको निर्मला और निर्मला है ना ताको तनी हमरो ताकत रहो अखिया में ला जलो ताकत रहो नो तो तनी हमरो मूड बन रही। गोनाई में बड़ी सुंदर कहबे कि बनते बनते बिगड़ गेल बाड़ू ए निर्मला जी। अरे बनते बनते बिगड़ गेल बाड़ू थे थर बाड़ू एही से अड़ गेल बाड़ू। अरे ऊपर से चिकन चाकन लगा तारू भीतर भीतर सड़ गई बाड़ू। छी छी तार से एक बात करनी है नो कि तार प्रोग्राम तो चार कुछ अधिक चलत का है तारा चित्र पर ना तारा चरित्र पर चलता। तारा जानकारी का बा बताओ का जानकारी बा? तारा गीत के गावला के अलावा तारा बोले के सभ्यता भी नहीं कि संबोधित के कौना बात से तनी जगह जगह के बात कहल जा। तार लगे ऊ चीज तार लगे नहीं है ना रामायण महाभारत से ना तार लगे कोनो जगह के बात जानकारी बा। तार लगे वो चीज नहीं है हैं। सिर्फ तू इतना जाना तारू कि दूसरा के गीत गावल सुन के हम गा लहनी तनी चटक मटक हो गल तनी हिला लहनी तनी डोला लहनी आ लोग तनी मजा उठा ललस इतने काफी बा। छपरा सिवन के बात करो छपरा सिवन वैशाली सर्च मारो ओए सर्च मारो परिया सुभाष सागर नहीं गौले। हाँ कहाँ नहीं गौले गोपालगंज नहीं गौले कि छपरा सिवान तारा वैशाली से लेके हाजीपुर पटना औरंगाबाद कहाँ नहीं गौले। लाहौर में कहाँ नहीं गौले। चंपारण के माटी है हम चंपारण के रहे वाला है। ये हमारे घर द्वार हवे। जब हमारे घर से जब एने से हमारे पेट भर जाता तो उन्हें हम का कर जाए जी उन्हें हम का कर जाए छपरा का कर जाए सिवान का कर जाए। जब चंपारण के लोग जब हमारे पेट भर देता और रहल बात की सजिता के पैसा काट के तू जिंदगी भर कमा लेबू जिंदगी भर कमा लेबू लेकिन जो चंपारण के धरती से रुपया कमा के जो कॉल बने 7 जन्म में तू भइयो ना करबू। इतना दिन से तू गावत रुका के ले बड़ू का कइले बड़ू। अरे चंपारण के लोग हो दीपक भैया के दिन हवे क्या आज देखो तारे सामने तारे 4 चक्का से चलते नहीं चलत बने अखिया में लाज लगता है। तू भाड़ा को के आइल हो को आइने नीचे की सवारी बाया को अभी भाड़ा के भगवान तारे के आंख देले बड़ो देखिए गांव में बुलेट से घूमी ले औकात बतारा हेतोते तो ये मत देखो पढ़ाई ले पढ़ चलेला छोड़ दे के झुझुआ मत। हां नया न्यू बुलेट ले बानी 7 जन्म में तारा से ना होई एगो देहिया पर 3-3 4-4 गो गाड़ी बा 5.5 से आ तारा तू कमाई बु तार मरद खोई है तू असल बात कि तारा कमाई में कोई ना खोई निहार बड़े 2 गो लइका बड़े मैं ओइ में ओकर नाती बालो तार पतो हो बालो तार मरद बड़े उ लोग घरे बा तारा कमाई से तार पूरा परिवार जियता। भगवान कोरस की जिंदगी भर जियावत रहो इतना दिन हमरो के जियौलू तो ये होबे त जियै तू त ठीक रहला हमरे के हाय देखी रुक केने सुतल बड़े हो
देखिए देखिए बहुत तरह की तार माई जैसा लगे तार मौसी मौसी ना लगेले मौसी है नु कहबो मत बनू हां आप बेसुरा दे मारा दे मौसी बहुत सुंदर बहुत सुंदर बहुत सुंदर शुरू करो रुको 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 धन भाग बा हमनी के किया जे ई झलवैया लोग अपना मौसियों के लेके घूमत आज हम इतना दिन हमरा जानकारी ना रहल राज बाबा इतना दिन हमरा जानकारी ना रहलो कि तहार मौसी तारो की मौसी होई एता तहार के मौसी होई हमर धनी करे जी होई हमार प्राण है हमार जान है एक बाद से बाबा रो आगे कुछ मत बोलो ये हमारा अर्धांगनी है हमारी और ई मौसी भइली फिर बाबा हमरा के एक से आगे ना कहो काहे से कि एबरा ढेर बोलहु वाला आदमी ढेर कुछ बोल लेला बोले से पहले ना सोचेला लेकिन जान जी बाबू ऊ बतिया तार मन पर तनी कौन बतिया फगुनवा के दिनवा रहे होलिया के दिनवा इनकर घरे गई नहीं हम राज बाबा के घरे तो हर को बाबू बोले नहीं खे राज बाबा के घरे हम इनका नाम है राज चौबे जी हां घरे गई नहीं तो कहले कि सुभाष जी को वो आई लेना रौरा का चाचा जी का बात होता है खाली फालतू बोलता प्रोग्राम नहीं रुको रुको ए में हम का गलती में हंसियों में जाके ना होखे न तो हम प्रवचनो जानी ले हम तो उतना ना प्रवचन को दे तो प्रवचन में पहुंचे तो कितना दिन लग जाई हैं अब आदेश रहलो जे अनाउंसमेंट साहब करत नहीं वहां के कहत नहीं कि तनी हंसी मजाक चटक में भी रहे के चाहिए जमुना के चलते हम चटक में चलत नहीं तो खै जब रोले की इच्छा नहीं है तो प्रवचन सुनी कौन दिक्कत नहीं है रोले की प्रवचन जहां से मस्जिद में जत्र विचार करे उतर प्रवचन सुनी लेकिन प्रवचन होखे तो दोनों बगल से होखे के चाहिए जी प्रवचन होखे तो दोनों बगल से प्रवचन होके के चाहिए न तो खाली गाना अगर होखे तब यही जो का होता तो दुपक्षीय बात हो जाए बिल्कुल बिल्कुल उठाए भोजन से बिल्कुल जंग बार बार दबाव हमरा पर आ रहल बा कि व्यास जी जहां से कहानी छूटल बा तहां से गावे के बा तो दुगोला के मतलब ही हो भइल कि एगो व्यास जहां से छोड़ देले बा तो ऊ व्यास ओजन से आगे उठावे के चाहिए आज यदि अगर नहीं उठावत तो इकर दुगोला यही जब बंद होखे और रात भर अकेले गायब हो सिलेंडर बोलो सिलेंडर बोलो ई बात होखे न तो हम कहत हमरे बेर ब्रेक लगता है आई कुछ डोला ली है कहली है गीत गाली है का टाइम पास हो जाए काहे हो जाए जी हो उतने में एल हम उतने में एल बनी अब कहानी देखी कहां से कहां चलता तो कहानी के तो होलसेल है हम तारकेश्वर सिंह बिहारी के चेला है कोनो राजपूत के चेला है हम और राजपूत के चेला है जब फसल के सर तक ले पूरा कहानी के भर्ती पूरा होलसेल उनकर चेला है हम तेने कहां कमी होई रसू भगत के कहानी लगावत नहीं ना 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 ये तो ताल भक्त के कवर के नहीं जानत जी चाचा रसू भगत के कहानी के नहीं जानत हैं राजा मनन सिंह जीत कर रहसु भगत के कि तोरा माई के अंदर हम शक्ति देखत तोरा महतारी के अंदर कितना दम बा कौन हितवा देरबो लिख के राजा मनन सिंह के घमंड हो गइल गुमान हो गइल हितवा रहसु भगत के कहे कि तोरा महतारी में जब अगर दम होखे त अपना महतारी के बोला के दिखलाओ रहसु कहले कि हां इतना जिद मत करो यदि अगर हमारे माई आज है तो तेरा भागला के धारा ना रही लेकिन वो तो घमंड में चूर रहे राजा मनन सिंह ओकरा घमंड है घमंड रहे जंग तहारा भइल बा जंग तहारा लोग के भइल बा वो तरह घमंड हो गई रहे ना ना रहसु भगत अपना माई के पुकार ले हम ज्यादा कुछ ना कहब आधा घंटा के समय मिलल बा रहसु भगत अपना माई के पुकार ले माई अइली राजा मनन सिंह जिद कर डाले के अपना माई के दिखलावो तब काट कली कि है दहिना हाथ के रहसु भगत के मस्तक फाड़ के कंगन दिखलौली जौना से राजा मनन सिंह के नाश हो गइल विनाश हो गइल आज तहार विनाश होई भाव का लगो अरे बिगड़ जाला बात सब अरे बिगड़ जाला बात सब बतावे से पहले बिगड़ जाला बात सब बतावे से पहले
हंसावे से पहले अरे बिगड़ जाला बात सब बनावे से पहले देखो निर्मला जी ये जो कहानी के मांग बा हमनी के लयदारी गाओ तनी जा चटक मोटक गाओ तनी जा तो लोग के नीक नहीं खेलागत का तो प्रयास से जहां से कहानी छोड़ले बनी त हमरा से गाई ते हमरा से लयदारी ना होई हमरा तरफ से हमरा से खाली कहानियां होई अब कहानी रोज सुनी अब कहानी हमारे होजन पहुंचल बा कहानी होजन पहुंचल बा कि लंका में 8 दिन लड़ाई होत भगवान राम परेशान हो गए लेकिन रावण के मृत्यु ना भइल आ जब मृत्यु ना भइल तब भविष्य एगो और बात कहले कि हे प्रभु जब तक ले कमल के फूल ना आई देखिए कहानी कहां से कहा जाता जब तक ले कमल के फूल ना आई तब तक ले 9 दुर्गा के पूजा पाठ ना करो तब तक रावण की मृत्यु ना हो पाई तब भइल के बबुआ अरे लड़ैया तू पीरवा में भई अरे लड़ैया तू पीरवा में भई राम रावण जे कइले लड़ैया लड़ैया तू आवे खतरा भगवान राम हनुमान जी के आदेश लेके हे हनुमान तू जा हे लंका नगरी में आ कहीं से तू कमल के फूल लेके आवो ताकि पूजा पाठ होखे और दुर्गा के पूजा पाठ कर जाओ हनुमान जी जब बात सुन ले अरे चल ले लंका नगरिया सोचले कहवा से फूल लाई राम के भइले खबरिया हनुमान जी लंका में गइल बड़े आज जाके तारे तरफ वो कमल के फूल खोजत रहे कि कहीं कमल के फूल मिले ताकि पूजा पाठ होके 9 दुर्गा बाहर लोग आवे लोग कहीं जब फूल नहीं मिलत बउआ भाव का लागल अरे भाई खातिर भाई आपन अरे दिल जीवन दानवा हो अरे ओहो ना चौका राम के आदेश मानल जरूरी बा अब हम चल तनी कमल के फूल लावे खतरा भाई खातिर भाई एगो जीवन दानवा हो सवर की हो लिखता सताना हो बिहार तारा के सवर की हो लिखता सताना हो बोले सुबह सजीना आवे खतरा चारों तरफ नगरी में हनुमान जी फूल के ढूंढत तनी कहीं फूल नहीं मिलत आंख से झरझर आंसू गिरे लागल हनुमान जी कहने कि आज तक ले पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र के कोनो ऐसा कार्य नहीं खे कि जो हम पूरा करके ना आयल होखी
आज एगो भगवान हमरा से कैसे परीक्षा लेता नहीं कि एगो फूल हमरा से नहीं खे मिलत। हनुमान जी की आंख से झरझर आंसू गिरता। भाव का लागल बबुआ सोचा तोरे बाड़ा किया हो मोर रामा, किया हो मोर रामा। अरे पवन परीक्षावा हमसे ले झरझर आंसू गिरता कि भगवान हमरा से कैसे परीक्षा लेता रहे। हनुमान जी पूरा लंका के ढूंढ मरले, कहीं फूल ना दिखलाई दलस। तब हनुमान जी जैसे कहाँ गईले का कइले। चाचा जी अब जगह के बात जे छुड़त न बा, जब हनुमान जी से फूल ना मिलल तो ओहिजन से कहां गईले, कहां से फूल लेके अइले का कइले हैं। कहानी हमार एहिजर होता निर्मला जी। एकरा बात तारा बढ़ावे के पड़ी, बात तारा बढ़ावे के पड़ी कि हनुमान जी कहां गईले। आ लास्ट में भाई लोग खतरा है, नौका भाई लोग बैठल बा, तब तनी मनी खतरा। अच्छा अब तारा के खुश करे खतरा तले 20 लोग हटा दी। बताओ तू 10 रुपया देत बाड़ो ना, खुद तारा सुरती खाए के रुपया नहीं खरीदो कम बतियाओ। तारा सुरती खाए के तो रुपया बाना, आज ये रुपये उदे तो ओकरो के देख के जरूरत तरह ना न पट्टीदार के जरूर लग कैंसर जरूर बराबर। चला चलते तुम कहे के कबा। अरे तैयार में रहलो तैयारी यार कइलू, अरे ससुरा में गइलू भातार वाली भइलू। कौन ची कौन नैहर कौन ससुरा नौका भइलो के ना बुझाई, जे बुजुर्ग लोग बा ओकरा बुझाई। अरे तैयार में रहलो तैयारी यार कइलू, अरे ससुरा में गइलू भातार वाला भइलू। म्यूजिक साउंड दीपक भैया और धीरा एने बढ़िया बढ़िया प्यास लगवा के फेल हो जाला। हमारा आंखी के सोजा आके विजेंद्र गिरी से आदमी जब 12 बजे लोग बंद करा दहलस कलश की बाबा का गाव तनी बंद करी। एने के धरती ऐसा हवे कि एगो लायदारी लोग बर्दाश्त ना करेला हैं। एने खाली कथा प्रसंग, लेकिन सच बात बा कि ई जगह छोड़ के एरिया छोड़ के एने गइला के बाद से कहानी के चर्चा ना रहे। बाव का लागल तैयारी यार कइलो
मम्मी हम कुमार बानी तू तो बन गइलू मम्मी हम कुमार बानी तू ध्यान दो तन से चटनी मारो लेकिन तन लास्ट में मारो आ कहानी निर्मला जी है ना से बहुत आदेश आइल बा कि जहाँ से कहानी छूटल बा तहीं से पढ़े के चाहिए आ यदि कहानी अगर ना पढ़ल तो हम श्रोता समाज से बात के पूछब कि कहानी काहे ना पढ़ल होवे तब पूछ जाए कि एकर मतलब कि हैं ना गइया हां यदि कहानी अगर ना होखे तो हम कहानी पूरा सुनाए और दोनों हाथ उठा के अब वो सब कोई पर फोकस डाले के बा दोनों हाथ उठा के सिलेंडर बोल दियो हर गइलू मोटाई खा के हर भातरा के भात के वो मतारू लेके गोरी तू को जात के ई कोनो खराब गीत नहीं खे ना ना समझ गइलू मोटाई खा के भातरा के भात के कौन भातार आज अपना अपने मेहर को के भातार बड़ी जानू तो हमनिए के भातार ना ये मौगिए के भातार ना हैं मर्दों के भातार होखेले जे भाव से पार करे वाला दीपक भैया हमनियों के मर्द बड़े कि ना जो ऊपर बैठे बड़े जे भाव से पार करे वाला ऐसे ऐसे अब तो बढ़ाओ तनी कि इनको इ लोग के जन बा इनकर लड़का लोग गइल बा लड़का गोल हां इनकर लड़का के लोग खाए अभी उनकर मौसी बैठल बड़ी ठीक बा तब हम का कहीं सोचहु में पगला गेल बलो आ जब मौसी कहिए दल राज बाबा तो हमरा ये देखे के बता लगे कुछ कहियो लोग मन ना तो एकरा बात कुछ कहबो लोग ई चंपारण के धरती हो खोर खोर के लोग पूछेला जाने ला नहीं या बुझल के ना चलाओ तो हर गइलू बताई तू तो अरे भातरा के भात के खूब तारू के गोरी तू आई भैया की तरफ से रुपया है देखी ढेर रुपए के पुरस्कार पर हम बार बार प्रणाम करो बड़े आदमी के गांव है और बड़े आदमी के सब जो स्टेज लागल बा बड़े आदमी के टीम हाँ एक रुपया से हमनी के बगले भर जाई पंडित जी वही टीम ये जो हमनी के हेलो आई न सागर जी झोरा भर के जाए हैं का बुझनी रउरा हैं ध्यान दो निर्मला जी झोरा झोरा बोर लेना भरल जनिया हैं अब तार धरती मतलब नो छपरा सगा के बड़ू बोरा में कस के ले कैलू हनु त इहे अंतर हवे आ इतने से उन्हें के ब्यास लोग ने ना सकारेला कि हम चंपारण में ना जाए जनली हो गल तो ने लेबा जन हो गल तो ने ले लेबा ओकरा आगे कोनो भरोसा मत करी हो अब होने जाई नो तो 2000 कमो में जाए 5000 में कमो जाए तो 5000 कम में जाए 10000 लेके जाए पानीपत के वीडियो देख लिया पानीपत के वीडियो देख लियो ऐसे कि हम बात बढ़ाओ तरीके तार ठोके तक खाए गए बड़े ऐसे पानीपत के वीडियो देख लियो का चंदेश्वर चटकीले को ब्यास बारे में की जानता चंदेश्वर चटकीले जी के हाँ सर्च मारी अभी यही तेरे तरीके नवरात्र में हम पानीपत कार्यक्रम को कनी हो तो वो का कोई लेके कथा छानल है कथा पर सॉन्ग छानत रहे तले पूरा पब्लिक में खड़ा हो गेल गो कथा सुने आइल बन जा कथा हां लयदारी होखे लयदारी तो हम तो मोमेंट मिला लानी अब हम कहें कि चंदेश्वर चटकीला जी कहानी हम ना जाने आई लोग ना मानी हाँ डाल में गमछी बनाई भाई स्टेज पर कुदाई भाई हमरा बुझाते कि एक महीना लगातार प्रोग्राम कर ले तो 4 घंटा प्रोग्राम हो गल तो बतिया बोरे बा
ऐसे एने आवो तो उतने के भरोसा आ होने वैशाली में जानू तो कोई दिक्कत नहीं है भैया, प्रोग्राम हो जाएगा। हैं ये जो सादा प्रोग्राम होता चाचा जी, ये सादा प्रोग्राम होता, लेकिन बिना लड़की के प्रोग्राम होने ना होला। वो कभी ना करो, सर्च मारिए भी कभी हमारा नाम से, उन्हें बिना लड़की के प्रोग्राम में ना होखेला। ब्याह जी खाली है तो हाँ खाली है, तो नचनिया नीमन है ना, तो जहाँ हमारे कह देने कि नचनिया नीमन नहीं है। हाँ देखिए सही बात बा, माने बात के नचनिया नीमन नहीं है, आज चाहे हम प्रोग्राम में नचनी नहीं घुमाते हैं तो ठीक है, ब्याह जी कल कमेटी से राय करके हम कल फोन करेंगे। अभी तो काल पूरा महीना बीत गया, फोन होता ओकर तो नचनिया से मतलब बा। हाँ आज हमारे कहते कि हाँ सर नचनिया तो है, बढ़िया है ना, अरे निर्मलवा जैसे है ना, बढ़िया है ना, सुघर है ना, तो हाँ हाँ बढ़िया है, तो ठीक है लेके आना। अगर कोई नचनिया ना मिले तो निर्मला को फोन करके बुला लेना, वो बहुत हिलाती डोलाती है। तो उन्हें ई दासा बा आने वो दासा नहीं खे, लेकिन पेट एनहे से भर जाला। एनहे मानी ले हम यूपी से लेके चंपारण से नेपाल से लेके बेतिया मोतिहारी ठीक बा हमार जननी के ना जननी रुआ। हर एक कलाकार के एगो क्षेत्र के मार्केट होला, अलग अलग होला। तो अरुरा कोने जमौले बानी, अब अरुरा खाने कोने एगो मेहरारू जाग जा दूगो लगा तो अरुरा क्यों ना पूछी खत्म माने अरुरा जब लहर लूट ली निर्मला जी, लूट ली लहर, जितना लूटे को उतना लूट ली, लेकिन सोचे मत कहियो अरुरा संगे हम चली। अरुरा अंदर उ रहबो ना करेला कि सुभाष सागर तक हमरा संगे चलस ना, तू बिगाड़ दी हम बिगाड़ी ले, हम केकरा संगे बिगाड़ी ले, जे बिगाड़े ला हमरा संगे ओकरे से बिगाड़ी ले। परसों रात में चुनू मिश्र से सुमन तक ले ठीक चल गए, एगो शब्द बोल देबो ओकरा बदले हुक चाहिए हो, तीसरा को ने बोल देबो तो जी जे तरह गावे ला ओही तरह गाई ले। तू निमन से कोई बुनिमन से गाए, हल्का से बिगाड़ कर देखो तार के तान के छिता दे में जरी आता हर गइलू मोटाई खा के हतरा के भात के वो पतारू लेके गोरी तू तो जाती के। बात है सजिंता के कहते बड़ सजिंता के तो देखो एक हो और कुल होला कि देह पर गहना ना सजावे नो तब वो ऐश्वर्या राय से कम ना लागेली। हां आया कहो और कुल बा कि बाप रे बाप सोरहु सिंगार सजा दी आ कहीं खड़ा क दी तो लागी ब्रेक करो भांटा के खेत में खड़ा करेगा। ओहे त सही बा, तार लोग इतना ना पीट दे, तार लोग इतना ना पीट दे, तार लोग हैं तो अब तार लोग के लोग का बुलावला के लाज करता, तार लोग के खखड़ल बांस लेके परित रू, खखड़ल बांस मारित ना आ मौका बढ़ले जाई आ मरल जाई त देश हमरिया के चली जाई। तार लोग को ही बढ़े जा। अरे तनी मीठा मीठा बजावत कि सोच के समझ में आवे। फानी कोई लो फानत हो बटारा फानी कोई लो फानत हो बटारा तू तब हमें कुंवर बाने अरे कुंवर बाने तू तब हमें सबके आदमी आ गइल, हमर सेवा ए भी समाप्त रहल बा। आ कहानी निर्मला जी देखो, कहानी ना भल त लोग उठ के गइल नु त कहानी जहां से छोड़ले बनी, जहां कहानी जहां से छोड़ले बनी कि हनुमान जी के फूल नहीं खे मिलल, तू कहां गइले, कहां से फूल लेके अइले ताकि नौ दुर्गा के पूजा पाठ भइल। एजन से कहानी शायद आगे बढ़ेबो नु त एकरे नाम ह दुगोला, एकरे नाम ह दुगोला। आ ना बढ़ेबो नु त समझे कि तू मन को तो हमें केले सुनावत है।